हाँ जी गुंडू साहब, बताओ, क्यूकर याद करया? पंडित जी, आपनै आशीष आला बेरा है, घर में चाहे सुख हो, दुख हो, कोए कार्य करवाणा हो, किमे बूझणा हो, तो आपनै याद करां हम। वो तो है जी। बस एक थोड़ी सी जरूरत और थी आपकी। बताओ। इब आपनै बेरा है, मंजीता बेटी भी सुहासण हो ली। हाँ। उसका भी ब्याह थ्या करणा है। मैं उसका ब्याह करे पाछै अपणे नफराम से हो जांगे। सही बात बोल रहे हो। और इस चीज का ही मन्नै बेरा है, आप तै बढ़िया रिश्ता इस देश में कोई नहीं करवा सकता। कुलदीप का नहीं करवाया? हाँ, जब तक कहूँ इसी काबिल बाळक है। बिल्कुल, कती म्हारा घर कती स्वर्ग बणा दिया बहू नै आके। इसा ए मैं लड़का ढूंढ दूंगा। इसा ए घर मैं चाहूँ हूँ जी। कती न्यो का न्यो, इस तै भी अच्छा। एक बाप नै और के चाहिए जी, उसकी बेटी सुखी रह जा, उसनै कोई दुख ना हो, भाई म्हारी जिंदगी तो उड़ै सफल हो जाएगी। सही बात। ना गुंडू साहब, चिंता मत करो आप। चा ले लो। चलिए। चिंता मत करो, नजर में है मेरी में। मंजीता की आपनै बेरा सै। हाँ, सभी जाणू हूँ। ये बीए फाइनल करवाए दी। अच्छा। और पढ़ी लिखी पूरी सै, संस्कारी भी है। जितनी देखो म्हारी कोशिश रही है, इस तै बढ़िया शिक्षा देण की कोशिश करी है हमने। कोई भी माँ बाप अपणे बाळकां नै अच्छी शिक्षा देवै। ये तो सब आपकी कृपा है जी। आप जिस ढाळ कहो, हम तो वे ढाळ चालते आए हाँ, वे काम कहो। आपका तो अलग ही है। आप भी इतने अच्छे आदमी हो। तो देख लियो, कोई नौकरी लाग रहा हो ना, तो और बढ़िया हो जाएगा। अच्छा, नौकरी वाला चाहिए। हाँ, और एक इसा घर और टोह लियो जी, काल नै मान लो छोरी आगे पढ़ना चाहवै या फिर नौकरी करना चाहवै, तो उस पर रोक टोक ना लगावै। गुंडू साहब, आप चिंता मत करो, आपकी लड़की मेरी लड़की, नौ हाथ लांबी, सोड़ में सौ। ये मेरे पर छोड़ दो आप। आप तै या ए उम्मीद थी मन्नै। आज तै या छोरी आपकी जिम्मेवारी सै। ठीक है जी, मैं चालूं फिर। ठीक सै पंडित जी। चिंता मत करियो। आते जाते रहा करो रे, बहुत बहुत दिन में आओ सो। मैं तो अपने आप आ जाऊं, इब आड़े जा रहा था, आपका फोन आ गया। पाछे सी हरिद्वार भी तो चले गए थे, मैं भी चालू हो गया ले। हरिद्वार तो जाणा पड़ै है, नहावां, पाप धुल जा। फिर इसी जगह जाओ तो मन्नै भी ले चाल्या करो गैल। अगली बार जरूर फोन करूंगा। ठीक सै पंडित जी, राम राम। राम। यो तो बढ़िया काम हो जाएगा। छोरी और ब्याह द्यां हाँ, फिर अपणा नफराम। फिर बेशक बुला लिए राम जी, कोई दिक्कत ना सै। मंजीता ए, बेटा, एक कप ले जा ठा के, ले। के है बाबू? पहला तो मन्नै नू बताओ, ये पंडित जी के करण आए थे? पंडित जी तो ऊँ आ गए थे घूमते फिरते मेरे धोरै। बाबू, घणी चलाओ मत मन्नै, मन्नै सारी बात सुण ली। तमनै मैं इतनी भारा हो रही हूँ के मेरा इब्बे पहले ब्याह करण लाग रहे? ए, भारा तो तू कद्दे भी ना हो बावळी। या तो देख, एक माँ बाप की जिम्मेवारी सै बेटा, अक छोरी नै ब्याह थ्या के उसके हाथ पीळे कर द्यां अर दूसरे घर में भेज द्यां। तो बाबू, इतना तगाजा करणा के जरूरी है? तगाजा सै? +2 पाछे ब्याह देता मैं तन्नै, वो बढ़िया छोरा मिल जाता था, पर तू मानी कोना। ना बाबू, मैं तो बीए करूंगी, ये बीए भी कर ली, ये तो ब्याह करना ही पड़ेगा। फिर इस तै आगे की पढ़ाई पे के डांगर लूट गए बाबू, आगे भी पढ़्या जा सकै है। बेटा, दुनिया सौ ढाळ की बात बनाण लाग जा है। न्यू नू बता, तेरे हाण की सारी छोरियां का ब्याह हो लिया, और उसके सीमा का तो देख छोरा भी हो लिया। बाबू, ब्याह होते बाळक तो होए जा हैं, पर नू बताओ, फिर मेरे पढ़ाई के काम आवैगी? मन्नै पढ़ लिख के अपणे पैरां पे खड़ी हो जाण दो। ये जब मन्नै कह दी पंडित जी तै, इसा घर टोहेंगे अक तेरी पढ़ाई पे कोई रोक टोक ना होगी, अगले पढ़ा देंगे, फिर अपणे कर लिए नौकरी। बाबू, आजकल दुनिया के दो चेहरे हो रहे हैं। वो कह्या करें ना, हाथी के दांत दिखाण के कुछ और हो हैं और खाण के कुछ और। थारे आगे तो अगले कह दे कि ठीक सै, पढ़ा देंगे, और फिर मेरी पढ़ाई छुटवा दी तो? न्यू क्यूकर छुड़वा देंगे? अगला के कान नहीं पकड़ लूंगा मैं। रहण दो, मैं जाणू हूँ मेरे बाबू नै, फिर मन्नै नू कहेगा, कोई बात नहीं बेटी, अगर अगले ना पढ़ा के राजी नै, तो अपणा घर बसाणा सबतै बड्डी बात हो है, अपणा घर बसा। बस बेटी, फिर या सोच रख लिए, है ना? फिर बाबू, मैं बिना बात के रपिये लगाए गे तमने मेरी पढ़ाई के। कोई बात कोना बेटा, अरे मन्नै कह दी पंडित जी तै, सच्चे में इसा घर टोह देगा। तन्नै अपणे बाबू के ऊपर विश्वास कोना है के? मन्नै बाबू पे पूरा विश्वास है, पर इस दुनिया पे विश्वास कोना। ये दिमाग ना थोड़ा कम चलाया कर। जा, ये कप ठा ले जा, मैं अपने आप देख लूंगा के करना, के ना करना। बाबू, एक दो साल और रहण दो। बेटा, या दुनिया की रीत सै, छोरी नै एक ना एक दिन तै घर तै जाणा ही हो सै ना। ठीक सै बाबू, तम अपणी रीत निभा लो, अपणी बेटी का भविष्य मत देखियो। तू नाराज मत ना होया कर, बहुत भुंडी छोरी है भाई। पल्ले नै तो सिर पर धर ले। दादी ना बने। उड़े जेठ लागो था। जेठ लागो, और आजा बाबू एकदम, माँ आजा, ऐसा लगा बाबू के बावला कोनी, सो सीधा भीतर कमरे में घुसेगा। और माँ आगी तो? फिर माँ आगी तो क्या हो गया, माँ आगे तो घणी बार बैठी रहूँ। तो बेशर्मी का काम है ना, शर्म वाली बात सै, बैठी रह तो। ये सारा दिन चिड़चिड़ ना रखा कर। बांगा मुंह ना मार मार अपना। सही, मेरा तो मुंह बांगा। ब्याहण गई उस दिन कोन दिखा था? उस दिन तो बर्फी बर्फी में ध्यान था थोड़ा मेरा। तेरे पास से देखा। ये देख, कितनी बार कह रखी है, बबरू सारा मत मारा कर, मार मार सारी कॉलर पाड़ दी। ढंग के ल्याया करो ये लत्ते, एक बार धोंदी है पाट जा, रुपये फूक्या करो, ढंग की दुकान पर जाया करो, जाके सेल पर खड़े हो जाओ 200-200 रुपये वाली पे। तेरी बात जमा सही है, लेकिन या बात तने किसने कहनी? तेरी माँ तै, तेरी माँ ने दी थी या दुआ लेने का जो। ये तुम देख लो, सेल में तै ल्याओ सो, चोर के ल्याओ सो, के करो? मेरी माँ की भी तो गलती कोनी ना। मेरी माँ ने देख रखा थारा पैरणा ओढ़ना किसा है, वा जे ले आती किसे दुकान में तै तो के बेरा ना भी पहरते। सही बात। हाँ। भाई। सारी गलती म्हारी है। आ जाओ। है ना? चुप रहो। पहला तो मन्ने नू बता दे, तू मेरी भलाई में हो ना के? तेरी भलाई में हूँ, जमा बता। जिसा मेरी भलाई में हो ना तम, उसा तो मन्ने दिखणे लाग रहा है। बाबू ने पंडित बुलाया अर तू घर नहीं था, नाटना सके था के बाबू ते? किसी बावली बात करे तू? नू नाटना था, ब्याह कोनी करना। भाई। ओ, के, क्या रोनो? कौन सा पंडित आया था ब्याह खातर? ब्रह्म कुमारी आश्रम में जाइए और। नू तो बता दो, कौन सा आया था? जिनने अपना रिश्ता करवाया था वो है? हाँ। बेबे, ना पंगे में पैर दे लिए, तो जिसा बावला कुणबा मन्ने मिला ना, इसा ही वो तन्ने ढूंढ के देगा, जिंदगी खराब हो जाएगी। हाँ बे, मैं तो इब 1-1.5 साल कती ए नाटू हूँ, पर मेरी कोई मानता तो कोनी। इसने के कही, उस पर ध्यान दे ले एक बार। बावला कुणबा, बावले बताओ सारा ना, दांत काढ़े है। अरे मंजीता, किम्मे ना हो, साल 1.5 साल तू नाटे है, इतना ही टाइम छोरा ढूंढण में लाग जाएगा। अर नू तो है नहीं कि एक महीने में ही सगाई ब्याह सब किम्मे हो जाएगा। भाभी, मैंने उनकी बात सुनी थी, वे नू बोले छोरा ढूंढ राख्या मैंने। तो कोई ना मंजीता, के बेरा किसा घर परिवार है, किसा छोरा हाथ तै लिकड़ जा, बेरा थोड़ी रहे किम्मे। देख लेण दे एक बार। भाभी, तम भी किसी बावली बात करण लाग रहे सो। मैं पढ़ाई करण लाग रही सूं, मेरी पढ़ाई की कति बिरान माटी हो जागी। ये तो ब्याह डट के कर देंगे। 6 महीने और रह, तेरी पढ़ाई के रह रहे 2-4 साल। भाई, मन्ने अच्छी ढाल बेरा है, रिश्ता करा पाछे कोई कोनी रुके। तो किम्मे बात कोनी, इब ऐसा जल्दी कोनी होंदा ब्याह, टाइम लगेगा। और फिर भी अंकल जी के कहती? के तो ये पहले तो बता पहली बात। कोई सी? आगे इसा छोरा, वो म्हारा रिश्ता करवाया। थारे गाम में जितने साधन है ना, सारे के लाइट चास के टोह, तो कोन पावे छोरा। सारा के लाइट चास के भी थारे बरगे टोहेंगे के? पावे कोनी। भाभी, असली बात या सै, मेरे भाई बरगा तन्ने कित्ते कोनी मिले। ए बेबे, दूसरा तो कोई बड़ाई करता कोनी, खुद की बड़ाई खुद के मुंह ते फोड़े जा है। ना तो इसा ए भला और तो मैं बड़ाई कर तेरी बड़ाई तो तेरी माँ भी ना करे, थारे घर की भी ना करदे। मन्ने तो चाहिए इसी है यार, तीन बोले इसी है उड़ा है, इसमें कोई फर्क नहीं है। मेरी गैल घणे पैच ना लड़ाओ। भाभी, मतलब मेरी बात का सॉल्यूशन करण ते बढ़िया तुम दोनों आपस में लड़न लाग जाओ। तेरी बात का कोई सॉल्यूशन कोनी यार, टेंट गाड़ांगे और मैं लाऊंगी बढ़िया बढ़िया लहंगे, बढ़िया शॉपिंग करूंगी और ब्याह करके निपटारा करांगे, यो है सॉल्यूशन। ले कर ले बात। भाई, 1-2 साल पाछे दुआ दिए ने सूट। भाभी, एक बात बताऊं, मन्ने नौकरी लाग जाण दे, तन्ने घणे लहंगे, घणे सूट दुआ दूंगी, बस तू मेरे ब्याह की टाल करवा दे। मैं के समझाऊं, तैं कर थी बात समझ। ब्याह की टाल किसे की ना होया करे, समझ गई? भाभी, तो सबकी किस्मत तेरे जैसी अच्छी भी ना होया करे। मेरी किस्मत अच्छी? सारी बातां ना आज का टाल दो। किसने बताओ, किसने बताओ? इन्हें बेरा सारी बातां का, लेकिन नहीं बोल। कदे मेरी माँ ने थारे तै किमे कही है के? फिर मैं के थारी माँ तै किमे कहूँ हूँ? जब मैं कहूँ तो थारी माँ इतनी भली कोन्या, चुप रह। हाँ। सुन मेरी बात, सारे खराब, एक या भली, बस। या सुथरी है, या गुणवान है, या भली है। अरे रामकली। यो के था? सुन मेरी बात, मैं बताऊं तेरे तै, इब्बे देखेंगे ना, जब जाके साल 1.5 साल में मिलेगा, तू ना नाटे, समझ गई? समझ गई भाभी। थारे आगे तो बात बता, बापू ने नूए रांद काटनी हो तो क्यों पढ़ाओ था इतनी? भाभी, या ही बात तो मैं कहण लाग रही हूँ। हर कद की बाबू ने नू समझाऊं हूँ कि बाबू अगर इतनी पढ़ाई दी तो मन्ने नौकरी और लाग जाण दे, फिर सब किमे ठीक हो जाएगा, इसते भी बढ़िया बढ़िया रिश्ते आ जाएंगे। मंजीता, यो वहम तो तू काढ दे दिमाग में तै। नौकरी देख के जो रिश्ते आया करे ना, वे ढंग के ना होया करे। उनने बहू कोन चाहिए हो, उनने नौकरी चाहिए बस। अरे भाभी, जो नौकरी देख के मन्ने बाबू ब्याहवैगा, फिर तमने के चाहिए है, तम भी बता दो। ये कौन सी बात हुई? बेटी खातर तो सब नू सोचे, कामयाब छोरा मिले, समझदार मिले, कमाणिया धमाणिया हो बढ़िया। तो भाभी, फिर किसे की सोच या भी पास का है कि हमने कामयाब बहू मिले? लो। थम दोनों ज्ञानी टकरगी। हाँ, तो हूँ घणा ज्ञान ले बैठी है, इस पर तो पार भंडार है। रोटियां कह दो, अगर भाई मिस्सी रोटी बनानी है तो माँ गल गल अंडेगी, के के मिलाऊं? ज्ञान ले रे सागर पार का, खड़ी हो ले, दांद ना पाड़े। और तू भी जा बेबे, तेरा ब्याह होगा तो होएगा, बाबू करनिया है, म्हारा बाकी में कोनी इलाज, माँ के जाके रोइए जा। सही कह भाई। हाँ। बाबू, बाबू की चाल है, तेरी तो किमे चालती हाँ, कोनी। कोन चालती मेरी। मन्ने बेरा उस पंडित के धोरे फोन करने तू ए था, ठीक सै? मजाक करे तेरा भाई, कर लेगा, कर लियो बाबू तै बात, जवागली नाट। हाँ, तो मेरा मन भाभी रहण दे, लड़ेगा। मत कहवे, मन्ने ही माँ ते बात करनी पड़ेगी। हाँ, कर ले तू माँ तै जा, ब्याह तो होगा, किसे तै कर ले। मैं भी काम करती हूँ। ये जो सोच है, माँ कर ले काम, कर ले काम। भाभी, ए, के करा, कित बड़गी? राम राम भाई। राम राम बे, और ठीक सै? ठीक सूं भाई। बहुत दिन में आई तू तै। अरे भाई, के करूं, बीमार सी होगी थी, टाइफाइड हो गया था। फिर भी फर्क नहीं पड़ा, दवाई दुवाई नहीं ली तन्ने? ले ली, फिर भी तन्ने बेरा कमजोरी तो आए जा। तू तै बेबे कती गैर मान रही सै। हाँ, ना तक कदे फोन करे कि भाई ठीक सो, के कर रहे सो। बिमला। राम राम। ठीक सै भाभी? ठीक ठाक सो। मैं क्यों, अच्छा, पागल से होए आज? देख ले, मैं न्यू हो जाया करे। या बात भाई तू मन्ने कह सै कि फोन कर लिया कर, या तेरा फर्ज सै, बाण नै संभाल लियूं। बटेऊ तै मेरी रोज बात हो ले है सन ने, दोनों बतलाया करे। बटेऊ नै गाड़ी दे ठागी, बटेऊ, बटेऊ चाहिए इन्नै। और के? है ना? बता इतना। बुआ राम राम। राम राम बेटा। और बता। देखिए, आए मंजीता, तेरी बुआ बैग देख के सोना ले रही सै। सिम्या नहीं करूं मैं बैग। बुआ आती है ना, इसका बैग पे नजर टेक ले पहला, और तो किमे पाछे करिए। सिम जाएंगे। ठीक ठाक सै भी? ठीक ठाक सूं। इब तन्ने भी बजाऊंगी यार, थोड़ी घणी सी पार्स लगा के। आए बुआ, मन्ने बजाणा ही है तू भी। और? मन्ने तो नू सोची थी, बुआ तो मेरी मेर मां आओगी। मैं ना देख ले, हमने चिंता कोन तेरी। इन बातां की मेर हो। बहन जोगी हो रही बेटा, हम करां नी किते। बेबे, तन्ने वा बात तेरे तै कही थी ना कि रिश्ता रुश्ता देख लिए, इब कोई जरूरत ना है। पंडित जी ने इस खातर छोरा टोह दिया सै। अरे किस पंडित ने टोह दिया? मैं इसे काम खातर स्पेशल I सूं भाई। ये वो है अपना पारिवारिक जो सारे काम करे सै। बुआ, सारा के करते टाण की लाग रही है। बेटी, हम भी तो जा रहे हैं। ये तो परंपरा चाली आवे सै। तेरी बुआ की बात देखी है, मेरा तन्ने बजाण आई सै। अरे, थोड़ी सुथरी ढाल तो बोल ले। एक तो न्यू कह ना बेटी, तन्ने वा तो मेरा मुंह तै लिकड़ गई, मैं तन्ने ब्याह तै दबाण आई सूं, न्यू कहूं सूं। देख ले, स्याणा है। तेरे भी उलाहने चालू हो जा सैं ना, कदे कदे तो मेरी बेबे। भाई ना पढ़ाई तो सूं कोनी, मैं के करूं, ए माँ, पढ़। जाके चाय बना दे बुआ खातर, खड़ी उरे से। देख भाई, मन्ने तो कंपनी में लाग रहा छोरा, इसा बढ़िया छोरा देख के आ रही सूं। ना बेबे, सरकारी नौकरी लाग रहा सै। ठीक, बढ़िया परिवार सै, एकला छोरा है, एक छोरी सै, वा ब्याह राखी सै। और 10-12 किल्ले भी आवें सैं, छोरी मौज। अगले का 25 तो किल्ले सै, और बढ़िया घर सै, बाप सरकारी नौकरी पर रिटायर हो रहा है, और छोरा कंपनी में ला रहा, 60,000 रुपये तनख्वाह। बाबू, मैं बताऊं के चाहूं हूँ, मेरी और मेरी बुआ के तेरी नुए लड़ाई माचे जावे और मेरा ब्याह ही ना होवे। देख, देख। ए महाराज, ये तो बेबे भाई का प्रेम। अच्छा भाई, एक बात और सुन ले। हाँ। जो तन्ने छोरा देख्या, तेरे पंडित ने बताया, तो वो भी दिखा दिए भाभी ने भी, भतीजी ने भी और भतीजा ने भी, सारे देख लियो। और जो मन्ने देख्या, वो भी देख लियो। हाँ, अच्छा। फिर तेरे जो अच्छा लगे ना, वो करती है। इसका मतलब बात सोचूं थी कि भाई, तन्ने देखे वो भी देख, और मन्ने देख्या वो भी देख, कौन सा सुथरा पावे। या बात तो सही है। चल ठीक सै। जो तन्ने बढ़िया लागे ना। 500-500 की शर्त हो ली, और बता। भाई तू 1000-1000 की। ठीक सै तै। इन बातां ने के खाया। और मैं 500 रुपये फालतू दूंगी। जुणसा ने भी बढ़िया छोरा ढूंढ्या सै, उसने 500 रुपये ऊपर धर के दूंगी। फिर मेरी लाडो ना तो है ना, बालक 21 होना चाहिए मेरी छोरी। माँ, मैं ना घुसूं कती, नो हाथा पर रख दूंगी, पर पहला मन्ने नौकरी लाग जाण दे, तू भी मेरी नौकर चाकर काम करे, नौकरी लागण की जरूरत है कोनी। अरे, वो नौकर चौकर किसे काम के कोनी, बेटी अपने पैरां पर खड़ी हो जावे है ना, वा 100 सेर की है। वा इसकी मर्जी है। चाल का आई सै, चाह पानी बना ले। वा इसकी मर्जी, बातां के पकोड़े तारै, नू कोनी, पानी प्या दे, बिजला ले दे, भीतर तै लाइट जा रही है। पानी भी प्याऊंगी, चाय भी बनाऊंगी, मेरी ननद ने गरम गरम खाना भी बनाऊंगी। ए माँ, जा, ठंडा मंगवा दे, तू ना डग्गा उरा ले, चली जा। इतना भला हो गया, तो एक टेक दे। देख बेटी, बेटी तो टेम सर ब्याह ही करां, नू बता। या बात ही ना समझाओ ना, मैं तो समझा समझा के। और मैं तो तेरे बाबू और ना 17 साल की ब्याह दी थी। बाबू घणा स्याणा ना बने, मान जा तू मेरी बात ने। के बुआ, तन्ने तो नू राजी होणा चाहिए कि मेरी भतीजी पढ़ लिख के कामयाब हो है। तो कामयाब तो, तू पढ़ तो घणी रही सै, नौकरी भी लाग जाएगी, तेरे कर्म में होगी तो बेटी। बस। अर कर्म में सै, लागेगी, आशीर्वाद है म्हारा बढ़िया का। और बता, बाबा जी ने हाथ धर दिया तेरे सिर पे। हाँ, तू नू सोच लिए बालाजी आ गया। बुआ भी बुआ ही पड़ी है। हाँ, तो बालाजी ने मानना, बालाजी सुणा खूब। अच्छा, तू और सुण, खेती खाती किसी हो री सै? भाई, कति बढ़िया सै, बाजरा लाग रहा सै, उधर सिट्टे सै बाजरा के, और गुआर खूब बढ़िया बाड़ी। छोरे की बदली हो ली कि हिमाचल तै ना होई सै? बदली तो वो ईब कहवै था भाई, तो गुड़गांव हो जाएगी। बढ़िया सै बे, ये बड़ा पहाड़ां में पड़्या सै। मेरा ना मन तो फोन पे वीडियो कॉल करके देख्या था, कति सूख के नू सा रहा, कति लाकड़ जिसा। हाँ भाई, वो कुलदीप को दिखण लाग रहा, कितनी देर होगी आ रही हूँ मैं, किधर है? ए, कुछ ना, वो प्रिया के थोड़े सिर में तकलीफ हो रही थी, उसने दिखाण जा रहा सै। ए भाई, क्यां की मैं 1100 की, 500 की लाऊं थी सरीत, मन्ने के बेरा कोनी, मेरे भाई ने हीरा टोह राख्या है बटेऊ के, मन्ने थोड़ा थोड़ा हिसाब ला लिया था। बुआ, मेरी बात सुन, मैं जाके चाय बनाऊँ हूँ, मेरी माँ तो इब तन्ने चाय प्या दे है, के ठंडा मंगवा दूँ? ना, ठंडा के मैं पिया करूँ। ठीक सै, चाय पी लिए। चाय पी। चाय बना दे। भीतर आ जाइए। और चाय ना तेरा बापू पी लेगा और मैं भी। मेरी बना दिए। ले दूंगी बाबू रे, मेरी बुआ ने भीतर घाल दिए। ना भाई, बाण बाण बतलावांगे हम तो। बुआ कती ना लेके आऊं, चाह तो भी बोल दूं। बेबे, या तो नुए करती रही। बालक सै। बेबे, मैं नू सोचूं था, इब आच्छा वार देख के अगले आ जाएंगे, गोद गाद भर जाएंगे, और तू भी आ रही सै। भाई, नू सै, कह तो ठीक के सै तू, गोद भराए पाछे पक्का काम होया करे। फिर नू सै आजकल में आऊंगे ना तो मैं डट जाऊंगी भाई, नहीं तो मन्ने भी काम सै, इतने दिन ना डट्या जा। तेरे तै तो हमेशा के मैं बात कह ल्यूँ ना, कद्दे भी हाँ नहीं भरे। नू ना अपने भाई धोरे 5-7 दिन डट जा, मेरा भी जी लाग जा, पर ना, तू तो नू घोड़े की ढाल आओ सै अर घोड़े की ढाल चली जा सै। पर एक बात और सुन लिए, ब्याह में 20-25 दिन डटना पड़ेगा, सारा काम तन्ने संभालना। भाई, ब्याह में चाहे भी न डाट लिए, इब न्यू सै वा पोती छोटी सी सै, अर सब देसी गाल में चल जा, गाल में कचाला, इतने साधन भाई, जीटी रोड बन रहा म्हारे बारणे के तो। हाँ, ये तेरा मोह ममता तो भाई, के करूं, के मैं कह ले। उसने ले ले अंडे जैसे। घर ने फोन करा जब। तू तो नू राखे जा, जणू भाण उरे मेरे धोरे रहे जा। और बेबे। तेरा पेटा ना भरे भाई। बेबे तो पेटा भरे कदे भाई का। हैं? एक माँ के जाए सां हम। कोई न भाई, म्हारा आशीर्वाद तेरे गैल सै, अर कर ले, बढ़िया ब्याह करांगे छोरी का। खूब खुशी होई मेरे तो। ठीक सै। अरे, चुंदड़ी तो बहुत सोहनी सै। अरे तेरे तै के अच्छी है, ले तू ओढ़ ले, मैं तो तन्ने दे दूंगी। ना, इसी मंगवा दिए मेरे भाई पर। तो या तो आज ओढ़ी है, मन्ने या दे जाइए। बुआ जी। ठीक है बेटा। हाँ, ठीक है। दाम दाम तेरी चलोगे, फॉर्मेलिटी ना सिर सपूती हो भगवान, जोड़ी बनी रहे थारी। हाँ, अच्छा नू बता, सिर में क्या हो गया? सिर में क्या होता, पूरे दिन ब्याह में करे जा, मेरे भी सिर में दर्द कर दिया, खुद करा है इसके। ले आई दवाई? ले आई बुआ। और? और ठीक हो तुम? हाँ। कदे फोन फान पे बात करवा दिया कर बहू की। बुआ, माँ ने डर लगा है, कदे बहू पाछे तै बात करे, चुगली खा जा। ना बेटा, इसी तो बातें कोनी अपने घर में कोई। ए बुआ, बेरा कोनी इनका, इन गन तेरहवें तिवाड़े वाली बात पाया करे। यो कह्या करे किमें किमें। बुरा ना माने, ना, मजाक करे सही। मेरा भतीजा का मन्ने बेरा कोनी, और बेरा मेरी भाभी का भी सै। हमने तो बेरा हा, अपनी बेटी तो ही फालतू राखे है, हम किस तरह कर दिया चुगली? बुआ, इब नू बता दे कितने दिन रुकेगी? मेरा पहले ही तसल्ली, इब नू ना कह दी, तू तो काढण में सोची रह, मेरा तसल्ली सी हो जाएगी। तसल्ली हो जाएगी। और? ए, या मैं तो तेरा ऊं भी डर लागा, कदे तेरा फिर सिर में दर्द हो जाए, मैं जान का नाम ले दूं। जान का नाम ले दूं, बात सुन ले बुआ की। तेरी बात समझ है। समझ रही सै। जिसने ना राखना हो के बुझेगा, बुझेगा ये बात। वो बेटा रह के कहेगा, वाह, एक महीने जान नहीं दूंगी। ये एडवांस में बुझेगा, क्या दिन खातर आई है मुसीबत? ना, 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 इतना दिमाग ना चलता। ना भाई, मन्ने बेरा सै दिमाग। बता दे ना कितने दिन रुकेगी? मेरी बात सुन, इब तो रुकूंगी 2-4 दिन बेटी। आ बेटी, आके नहीं इसने चाय चा पी सै, रोटी न टुका, कै दिन रुकेगी? या ना जाएगी, ऊं चली जाएगी रूस के ना, इसकी आदत सै बुरा मानण की। अर थम करे सो मजाक। माँ, मैं अपनी तसल्ली खातर बूझू हूँ, मैं के नू चाहूँ बुआ चली जा। तन्ने पहली बार सही बात कही है, ले 100 रुपये इसे बात पे। ले दे। देखा, जाणो थी। उल्टे को बगा ली। हाँ। ये तो घणा छोटा स्याणा सा भाई। जब भी नहीं हुआ करया करता। घणा स्याणा था। हाँ। ले मैं दूं 500 का। ना माँ, धन्यवाद। क्यों? मन्ने बेरा है तो 5 रुपये कोन दे, 500 कर दे। क्यों माँ बेटा लड़न लाग रहे हो? यो 100 का मन्ने दे दो। ये 100 की लड़ाई मैच की, काम की बात कर लो, रुपया पाछे ना पड़े। वा बात तो बेटा तेरे पापा गैल होगी। बेबे, इब आई हुई तो रुक जा। छोरी ने रोकण आवेंगे, सगाई करण, वे गोद गाद भरण। अर बोल्या, इसका खातर रुक जा तू पाँच चार दिन। पाँच चार दिन कोनी भाई। फिर बुआ, छोरी ने रोकण आओगे तो छोरा की जरूरत है, राम रहे, तेरा के काम है? अच्छा बुआ, काम कोनी देखी सी बात करे। मजे ले। मेरी बहू के बात देख। बुआ, वा नू राजी हो रही है, वो के एक दो साड़ी आ जाएंगी। तेरे पापा का तो मुंह सूख गया इतनी देर में, मैं नाटगी। आए, तू नू करेगी? मन्ने तेरे तै या उम्मीद नहीं आती बेबे। माना भाई, सगाई हो जाएगी, मैं चली जाऊंगी, फिर ब्याह में एक महीना रुक जाएंगी। बोल्या भी कोन जा रहा ढंग तै, इन बीड़ियां छोड़ दे, या सांस की बीमारी। मैं ना पींदी बीड़ियां, का हाथ भी ना लगाऊं मैं। देखियो, जा ना तो कदे बैड के कूणा में, तो कदे किते, तो इतना इतना कुड्डा काढू बीड़िया का। ए बेटी, रहण दे। ए ननद, देखो। देख, देख के सासू बहू, देख के मेरी बेइज्जती करण लाग रही सै। फिर टोह दे ना, तेरी ननद सूं। नहीं बता, बाबू, तेरे सिर में हाथ मारे। इसके टोह दे बुआ, खुद आले कोन समझ जांदे। यो मेरा उरे वो सै। के? मुछ है। ले रे, देख तेरी बुआ का डेरा। देख, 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 देख। माँ। ले दिखा। हरामजादी। वो बता दे, सांझ ने रोटियां में के बनाना है? हैं? रोटियां में बेटी। कोफ्ता। मेरे खातर तो इतना चूरमा बना दिए। और के के है? डट जा रे। मन्ने बेटी 15 दिन होए सै जाड़ पड़ाई ने, दर्द कोन जांदा। इतना चूरमा बना दिए। तो बुआ, या सेवा पानी तो अपने घर तै करवा के आवर। और ए यार, फिर बुझा क्यों सै, मेरा घर सै, मैं खुद बना के खा लूंगी। ठीक सै तो हमारी हाँ, और थारी बना दूंगी, और चूल्हा पे पो दूंगी। भाभी बुआ को मार लो से मार दे, और फिर हंस जा है क्या? और चूल्हा पे पो दूंगी पानी की रोटी सी सुथरी, पानी का हाथ लगा के। आज न्यू कर, बना के हमने खुआ। और क्या? हाँ। थोड़ा है, चून घोल दूंगी मैं। माँ। चून घोल देगी, चून कोनी घोलना। हलवा। चूरमा बनाना सै घी गेर के। माँ। और तड़का बाजरे खिचड़ी तू खुआइए मन्ने। भाई, बात इसी है, जब बाबू ने बेरा पाट गया ना, तो माँ की जब नहीं खाल तारे, तो देख लिए फिर। मेरी खाल क्यों तारेगा? पानी का हाथ की रोटी या खुद बनाने लाग रही है, मन्ने बनानी ना आती। ननद भावजा का की। फिर भी न्यू कहेगा, इसने तो कह दी थी, तेरे पे कोनी बनाई गई के? ना, ये बात नहीं। कह देगा तेरा बापू। कुछ नहीं बात पाओगी बुआ, डट। लेकिन तू खड़ी हो गई ना, रोटी राटी बना दे, बातां छोड़ दे, बातां पेट ना भरे। चा बना दो पहले बुआ, बना ले चा। बना ले। मन्ने भी पीनी है। ए, बाजरा का चून पिसवा रहा क्या है? एरी बाजरा का चून रात ने ना खाया कर। इब तो पोऊंगी रोटी, बढ़िया सब्जी बनाऊंगी आलू गोभी की, और तड़के तने खिचड़ी खुआ के भेजनी बाजरे की। देखा? ये बातां बातां में खुआओगे बुआ, बेरा सांझ की रोटी बनानी मन्ने, थम न्यू करो दवाई लियो। प्रिया, तेरे तै या उम्मीद ना थी मन्ने, मेरी बहू कह जो चीज बनाया करे मेरे खातर, तू मेरे मजे ना लेवे। बुआ, ये बाबू। इब काला फर्क बन रही सै दिखे। दादी हो रही है, कई दिन हो गए ना। ठीक है, स्याणी होगी। अरे कुलदीप, नहीं तो राम हो रही इसकी। मैं आनी जानी होई ना तो तेरी बुआ काम बहुत करया करती, आगा आगा पानी ना, नेजू खुद बाल्टी भर भर के ना, बासण भरया करती। माँ, बुआ ने तो बिगाड़ दी तू। के म्हारा प्यार बहुत सै, न्यू ना सै। बेरा हो तो मन्ने। हाँ, और बाजार में जाके बताया करे बुआ, प्यार, वो जब दो तीन साड़ी ल्यार दी तू तो पीहर था। और बुआ जाने जब तूने लको ल्यार दी, इतना तगड़ा प्यार था तेरा। हाँ। ये मजाक करी जा सै जीजी। ठीक है, अच्छा, चल, खिचड़ी बनावांगे। और मलाई तार दूं। चल दुकान पे ले चलो, एक आधा सूट ले लूंगा। का ल्यावांगे, ये टाइम कोनी बाजार का। हाँ बिमला? तड़का संडे है। परसों चली जाइए, 11 बजे तक ल्या के लत्ता, फिर तेरी विदाई कर दूंगी। और कल बतलाएंगे बैठ के ना आराम तै, आजा। ठीक सै। और तू क्या ना खाई? हवा लाग सै उरे। हैं? हवा लाग सै। मर जा। इसमें बड़ा रही है 24 घंटा। कि मैं काम ला रहा हूँ बाबू, तू भी। ये काम पाछे भी हो जाएंगे बेटा। ये ब्याह सर पै आ लिया, के मैं चिंता सै कोन्या तने? तो बताओ, वो सारा फर्नीचर वास्ते कह दी मैंने, शोरूम पर छा लेंगे, बिजली वाला तो कह दी, सामान जो जो चाहिए है, और क्या रह गया? हलवाई ने देख ले कौन सा करना है। सब में जरूरी चीज तो रह रही है बेटा। के? रुपये। लोन की कह दी मैंने, मेरा था बाबू, यह बात कह दूँ, तनख्वाह पर लोन हो जाएगा कम से कम 10 लाख रुपया का, बाकी सारे तो हो जाए, इंदर भी हैं, और क्या हम चाहिए? बेटा, अब कति सर पर आ रहा है ब्याह, कै दिन में लोन होगा, कै दिन कह रखे उनने? कै दिन के, अप्लाई कर रखा, पास हो जाए, परसों रुपये मिल जाएंगे। फिर ठीक सै। तो और 10-20 साल लगेंगे लोन में। बेटा, कई बार घणा टाइम लाग जाएगा। सैलरी लोन में टाइम कम लगे बाबू। फिर तो बढ़िया काम हो जाएगा, बढ़िया ब्याह मिट जाएगा। कम 5-7 लाख मेरे धोरै पड़े थे। हाँ, तो भाई कौन है, ये सारा हो जाएगा, फर्नीचर वाला, इलेक्ट्रॉनिक वाला, और क्या रह गया, हलवाई तो देना बस। और भी सामान है बेटा, बेड वुड हो गए। वो फर्नीचर में सब बाबू, बेड न्यारे हो गए, सारा सामान क्या रखी है? और जब इसके, के नाम है जो ये फ्रिज फ्रीजर, ये सारी चीजें क्या रखी है? सब एक जगह तो मिल जाए सारा सौदा। मैं भाई, मन्ने तो आज विश्वास हो गया, मेरा छोरा बड़ा हो गया है, जिम्मेवारी समझण लग गया। इसी बात कर रहा है। हमने बेरा कोनी, हम देखण ला रहे सारी। वो टूम टामा की अर सूटां की तेरी माँ तै कह दी थी, प्रिया अर वे जाके दोनों ले आई थी। कि मैं ऑर्डर कर रख्या है, आशा ने 1.5 लाख रुपये दे आई उसके, ज्वेलरी आले के। उसके तै लिया, रोहतास के तै? हाँ, रोहतास के तै। कोई ना, मैं बात कर लूँगा आपके। एक वो है पुराना, तन्ने बेरा है, सुनार, जिसके ऊपर भाई विश्वास सा है थोड़ा। ना, सही है। ना, आजकल तो बेरा नी के न के मिला के दे दे सै। हाँ, या तो सही बात है। बाकी ना चेक करके ले आओ, अपने के दिक्कत है। वो और किमे सामान सट्टा रह गया, बताओ। सामान तो सारा हो लिया बेटा, पर तेरा ना क्यों नू लागे है, बता। काल नै ओड़े सी थी, गोदियां खिलाया करते, इब काल नै इन्हें ब्याह देंगे। म्हारा जी क्यूकर लागेगा रे? अगली दिन नाटै थी, बेबे मेरे धोरै आई थी, बोली, "भाई तो बाबू ना कहंदा, पढ़ ले 2-3 साल।" अबे जिंदगी लिकड़ जाएगी पढ़ने में, आगे जाके पढ़ी। अर फिर नू नाटे तो काम थोड़ी चल रहा है बेटा। ये अच्छा है बाबू। छोरी तो पराया धन हो सै, एक ना एक दिन तो जाणा पड़ेगा उसने। और जिस दिन जाओगे, उस दिन बिघन मचाओगे। कहने की बात है। लाडली तो सै बेटा सारे परिवार की है। ये तो बात सही। खालीपन तो ऐसा जाएगा। 24 घंटे बोले भी जा है, नहीं चला इतना रहा। पर बेटा के करां, समाज की रीत सै, अर वो नू कहा करें, छोरी का भाग तीन जगह जुड़या होड़ो है। पहला, जड़ै पैदा हो उड़ै, दूसरा, जिस घर में जा है, तीसरा, जिसके ब्याही जा है, अर फिर चौथा भी है, बहू के बाळकां गैल भी भाग जुड़ जाए उसका। हाँ, या तो सही है। कोई ना, उदास मन ना होगा, भगवान सब ठीक करेगा, बढ़िया ब्याह निपटेगा। या तो सही। ठीक। हाँ, ठीक सै, बाकी आगे भी सुखी रहेगी, बढ़िया परिवार का। मैं एक बार खेत के हांड आऊँ सूं, कई दिन हो लिए, संभाले हैं बेटा। ठीक सै। वो ट्रैक्टर वाला कह दियो, चून तो पीस जाएगा 2-3 बोरी। हाँ, वो तो जरूरी है। ठीक सै, मैं कह जाऊँ। तो उधर जाकर। ना, ना, कह जाऊँ। ठीक हो। प्रिया। वो मिठाई मिठू धरवा दी थी सारी गाड़ी में? हाँ, धरवा दी। एक बात तो सै बेबे, नू बहुत बढ़िया काम निमट गया, नहीं? और कति जमा भाई, मेरा तो जी सा लाग रहा है, जाण नै भी जी ना करता। बटेऊ किसा लाग्या तन्नै? जमा बढ़िया। अर उनके घर के? कति बढ़िया, मैं नू कहूँ सूं, बरातियां नै आते बा, कोई दारू पीणिया, देख के सुथरे आदमी, कितनी लियाकत आदमियां नै बोलण की। बेटी के भाग सही है। अर नणद, अपणे घर में तो जो छोरी जा रही सै ना, वो सारी ए मौज में है, तन्नै भी बतेरा सुख सै। मन्नै को कोई बराती किमे करया करै, कोई किमे तोड़ फोड़ मचाया करै। इतने बढ़िया लायक आ रही थी मैं बरात भाई। सारा गाम नू कहता, कित टोह्या यो भाई, ना कुंडू ने देख बटेऊ कित टोह्या यो। फिर यो सारी चीजां में के लकड़िया और सै, इसनै सारा ज्ञान सै। वो सुबह की बू तो मन्नै नू बूझै थी, अरे रिश्ता तन्नै करवा दिया के? मखा मेरा भी रिश्ता, मैं भी तैयार थी करवाण नै, मेरे भाई नै बढ़िया टोह दिया। फिर नणद, इसके कई दिन में कन्या गाँव में था वो बाळक। म्हारे कड़ै निगाह में था, ये तो पंडित जी की दया दृष्टि सै। अच्छा। वो रिश्ता बतावै ना, अर हम ब्याह करें ना। पंडित जी। बढ़िया काम हो गया। इब एक बात बता दे, खर मेरा भेजण नै तो जी करता कोनी, म्हारा जी लाग रह्या सै। हम तो न्यू चाहवां, आयु ई 10-5 दिन डट ज्या, बाजरा की लामणी भी करवा ज्या भाई। फिर जो मन्नै लिया दिया सै, उसमें खुश सै तू? ना भाभी, मैं तो खूब खुश हूँ। यो झोला लेके आई थी, मन्नै के नू बेरा था, सारे काम फटाफट कर दिया, मेरी बाट देखै सै। देखिए, कोड़ तो यो बैग भर दिया, या टैची एक भीतर धरी सै, ले आओगा भाई। हाँ, गाड़ी में लाडू धर दिए इतने, और वो बर्फिया के डिब्बे धर दिए 10-15। अरे, बाहण बेटी के करम हो सैं एक तो। और तेरा भाई बतेरा कमावै। तो पंडित जी आ गया। पंडित जी, राम राम। राम राम पंडित जी, उरे बैठ जा। आ जाओ, बैठो। कोई ना बैठे। या देख लो, इन्नै नाटूं था, मानती कोनी, नू कह मैं तो आज जाऊंगी। पंडित जी बैठ जाओ, आ जाओ, बैठो। ठीक है, सुन लो। के तावळ लाग रही है? दादा, कई दिन तो हो गया आई नै, अर मिलण आई थी, मन्नै के बेरा सारे काम मेरा आए तेरे। ब्याह म्हारा मंड जाऊंगी, बेरा ए कोनी सा। अभी कै दिन रहणा सै। रिश्ता किसा लग गया? खूब बढ़िया। कोई कमी नहीं पंडित जी, अरे बतला रहे थे हम तो। अच्छा। मगर तो यो तो पंडित जी का एहसान सै बता, छोरी इतने सुथरे घर में ब्याह दी। आपका जुग जुग भला हो, इसे मेल मिलाए सै, इसे बढ़िया बराती आ रहे थे, कुड़कान को भिड़का दे ले, इसा बढ़िया ब्याह। खैर, बराती तो आगे चले गए, परिवार किसा है? बटेऊ बढ़िया, परिवार बढ़िया। बढ़िया है ना? और समधी का तो जमा ए मुंह में कह के गया धर में, अपनी छोरी मानी मन्नै। वो तो मन्नै बेरा सै पंडित जी। पंडित जी, गंगा जी में जौ बो दिए, बाळक मैं नू कहूँ सूं कति सारस सारसणी बरगी जोट बन रही थी। जी, म्हारा तो कोशिश करणा है, बाळकां के भाग हैं। चलो। लिया बेटा। एक सूटकेस और तेरे खातर, मेरी ओर। बेटा, देख। राम राम। खुश रहो। मैं न्यू कहूँ सूं, किते बैग अर किते यो और किते, कितना देख। नणदे, तू न्यू कह रही थी ना, मेरे धोरै फोन कोनी। ले तेरा भतीजा देख फोन ल्याया सै, अर यो फोन ले जा। ले कुलदीप, तेरी बुआ नै फोन दे बेटा। ले बुआ। बेटा, मैं मजाक करूँ थी, रोड बड़ा तो मन्नै चलाणा भी ना आवे। बुआ, होगा तो। अरे नहीं, मैं मजाक करूँ बेटा। अरे कह दी भाई, मजाक करे, ले ले। मैं न्यू कहूँ बेटा, क्यां की कमी ना छोड़े तेरा पापा। इब तो चल ब्याह है, आई गेड़ा इतना मान दे है, बता। ए, यो सब काम तेरे भाग का सै बेबे। और के बुआ? देख बेबे, ब्याह वाण्यां में छोरी ताईं इतना दिया ए करें। ब्याह वाण्यां आगे जाके भी दिखावेगी। ब्याह वाण्यां में कोनी दादा, आई गेड़ा न्यू दे सै। मैं एकली आ जाऊं अर मैं कुकर ले जाऊं सामान ना, तो ये तो चोखा मेरे भतीजे नै भेज दे। भाग तै है ना, के बेरा या न्यू मौज हो रही हो तो घर में। भाभी, मैं तो न्यू कहूँ लदो बदो, इतना सा थारा और घणा हो। घणे धन की मालिकणी होवे। बुआ के कहना चाहवै हैं? इतना सामान हो जाए, वे गाड़ी आज बड़ा कर दो। भाई, न्यू करे, तेरी बुआ नै छोड़ के आ तू। गाड़ी में तो छोड़ के आओ। ये गाड़ी ले रहा तू, या मेरी ही तो सै, ये दूसरी सै। तेरी है बुआ। ए बेबे, सब मान बढ़ाइया की बात हो सै। हाँ। तू बस अपना अर दादा, अपणे भी पोती हो रही सै गाभरू, उस खातर और देखिए। जरूर, जरूर, बता दियो आप। मैं बता दूँ भाई नै। कुंडू साहब, चालूं मैं, दान दक्षिणा कुछ। हाँ, हाँ, चलो, चलो, आ जाओ, मैं बताऊँ, आ जाओ। आ जाओ। चलो, बुआ नै भी बिठाया हुआ गाड़ी में। ए बुआ, इब रोण ना लाग जी। इतना ना करया कर। बुआ। ना, ना करया कर, ले जा। हम देवां तो फिर मंगवा दे। बेटी खुश रहा कर, है? खुश है बुआ, मैं तो आंदी जांदी रहा सासू बहू, बेबे तो गई, सासू बहू रहेगी। एक बार तो घर खाली खाली लगेगा, मैं भी चली गई। अरे यार, गेर दे कढ़ाई कढ़ोई पूछ लियो। 1 बजे आ जाइए। ये मेरे पर चल रहा है, बता। ले, ले, मैं ले लूँ ना। ठीक सै। अच्छा बेटा। और फोन फान करती रही, तो वीडियो कॉल कर लिए। हाँ। माए। किधर सारे? सुनो सके। माए। अरे। राम राम। राम राम बेटा। मंजीता। बाबू, राम राम। ठीक सै? हाँ। न्यू अचानक है? ना फोन करे ना और के मैं। आजा। बस या जिद्दी कर रही थी कि मेला है म्हारे। हाँ। ले चलो। बेटा। यो तो आई साल हुआ बेटा। अरे, ये तो बहुत शौक सै मेले में आण का। बस भाई, जल्दी जल्दी में आए। मैं क्यां की टाल करूँ थी? वो तो मन्नै बेरा है, तू क्यां टाल करे थी, बता, बटे वो दुखी कर दिया काम का। ना, दुखी तो के है, वही बात है। बाबू, इब ब्याह ही कह दी तो दुखी और कौन होगा? भाई, नमस्ते। ठीक हो? आ जाओ, बैठ जाओ। बैठो, बैठो। बैठो, बैठो। बैठ गई माँ उल्टी। प्रिया। और बेटा? बस बढ़िया जी, अपनी बताओ। घर में सब ठीक सै? सब बढ़िया। बेटा, प्रिया भीतर होगी, देख ले एक बारी, उसनै न्यू कह थोड़ी चाय बना देवेगी। प्रिया, तो सुणती कोनी क्यों अभी? भाई, आ तो तेरा बाबू ठीक सै? हाँ जी, बिल्कुल ठीक है। राम राम जी। राम राम जी। नमस्ते। नमस्ते मंजीता, ठीक है? हाँ, मैं ठीक सूं, तम सुनाओ। मैं भी बढ़िया, ठीक है। कितनी सुथरी लागे है। कितनी नजर ना लग जाए मेरी बेटी का। लो, मैं चाय बना ल्याऊँ। के खाओगे जी चाय गेल्या, बिस्कुट है नमकीन? किम्मे ले आओ, वो ही खा लेंगे। हम कोनी ल्याए किम्मे भी। कोई बात नहीं, थम तो ले आओ पहले। कुछ ना बेटा, ये हंसी मखौल तो करे ली। कोई नहीं, उधर रखे हो रहे। हाँ, चली जा बेटा। वो गाड़ी में धरे हैं। कोई ना, हाँ। उतार ले आओ। बुआ, आजा, खड़ी देखे, आजा। बुआ भी आ गई। देख बुआ के राम राम तो चल रही है। राम राम भाई। राम राम। आ गई बुआ। भाई, बुआ तो आ गई, तू ठीक? कितने फोन कर लिए। बुआ, आंधी छो आ गई। बैग तो मन्नै दे दे ना। बुआ है, मैं भी आ रही हूँ, देख ले। भी आ रहा है, ओहो। ठीक सै। फिर मेरे द्वारा फोन कर ले। के जरूरी? अरे भाई, मैं तेरा तो वो नंबर बेरा ना कि क्यां में पड़्या सै। क्यां में के, गटर में पड़्या सै। वो बालकां नै बेरा के लगा रख्या, मिलदा है कोनी, या किस पीछे कोनी। ब्लैक लिस्ट में गेर दिया बाबू। अच्छा है। इतना बुरा लागूं सूं मैं? ना, ना। ले सिर तो पुचकार दे मेरा। आजा, बैठ। ठीक सै भाई, मैं तो भीतर। ठीक सै। पूरे भाई, इतना भाई दो है। और बेटा, थारा हाँ जी, बढ़िया। सब ठीक ठाक है? हाँ, सब बढ़िया है। कोई ना, बैठ के रहने दे इसमें। ये बस की। थारी माँ ठीक थी? हाँ। अरे, दो दिन का फालतू बना लिए चा। क्या की? बटेऊ नै पूछूं सूं। अच्छा। मैं कह ले, बूढ़ा दिमाग होता गया। ना, इतना बूढ़ा कोनी हो रहा पे। अच्छा, मैं न्यू बूझूं था, न्यू अचानक की ढाल बेबे? मैं ना आऊँ मेला में, तमने फोन ना करया। ओहो। दिखे बाबू के काम। कुलदीप ने फोन करया था, बुआ मेला में कोनी आओ के? अरे। तो अरे फोन कोन ठाया, ल्याण हम तो भूल गए बुआ नै। वो चार्जिंग में लाग रहा भीतर, बैटरी कोनी। हो लिया मैं, कड़ै याद रह सै बात आधी। भाई, इसी तो रिक्शा कोनी मिला अपना अड्डा पर। इसके कितने फोन आ रहे, देख ले एक बार। चार्जिंग में लाग रहा है वो भीतर, क्या बताऊं? जाए तो फोन दिया था कि मेरे तो हमने ब्याह में आके ठावा ही कोनी गए मेरे। कोई बात कोनी भाई, रात की धोक मार मेरे फोन का ही सच्चा हो रहा भाई। चली जाएगी। कदे हो मिला दी सूर्य, ठावा कोनी भाई, बुआ तो दुखी कर दी। हाँ। रात की धोक मार के ना, तड़के बखत तो चली जाएगी। तू जाएगी किते? कौन है? तू। हाँ, मैं तो मामा घर जाएंगी। तो इब्बे जा फिर तू फिर। ना, तेरी बुआ ने भेज। तो किसी बात का है फिर? मेरी बेबे आई सै, कम से कम 5-7 दिन डट के जागी अड़े। भाई सुन ले इसकी बात, आई ने तो पानी भी ना पिया, बोला बुआ जागी फिर मैं म्हारा घर आ जाएंगी। अरे फिर तो डट जा, 10 दिन मैं डट आऊंगी। हाँ ठीक सै, मेरा पेंडा छूट जाएगा, डट ही जा। क्यों? तेरा के मैं बस के मैं कह दूंगी। थारा मेला इब्बे थोड़ी भरेगा, थारा तो 2-3 दिन पाछे भरेगा। फिर मेला में क्यों दुकान लगाओगी माँ? दुकान की के बात सै, मेला में छोरी आया करें। हाँ, तो एक दिन आ जा, 2 दिन आ जा, ये 10 दिन क्या करेगी उड़ै वो? मामा तन्ने कौन बेरा, भाण भाईली सारी मिले मेला में तो। बुआ, फिर उड़ै जा छाती भरेगी मामर की, के मेरा कुलदीप ले जा ना भाई। तन्ने आच्छी ढाल बेरा सै, जितना मानना सै इसने उड़ै करना है। हाँ, हाँ। क्यों? सारे माना है मेरी दुकान। अरे चाल आओ सी प्रिया। यूं कह रहे थे बुआ गल्लक पर बैठ जाइए, हम माल बेचांगे दिवाली का। हाँ, ठीक सै, बढ़िया सै, वे कराया करे। तैं अगले खुद बिकवाया हुआ माल बेचने की क्या माँ? चल बेटा, आजा, बैठ के बैठांगे। अरे चाल आओगी के? एक तो बींदनी सै। दो कप चाय कही थी, के कारण लागी उनका? क्या? कितनी देर होगी माँ? इतनी देर लगे चाय बनाने? और कितनी देर, कितनी देर भीतर तो ले आई, इतनी देर बना दी होगी, दोनों बार देखा, ले जा कोई। और बाबा, ये सूट। ये सूट सै ना, वो ऐसा बात में आया होगा तेरा। बाती ले आए होंगे, चाहे तो मेरा। ना, बढ़िया सूट। अब मैंने कुछ इससे न पार हूँ धो धो के, और फोन का तो के कहना, शब्द सुनूं सांझ सवेरे। ठीक सै ले, म्हारी तो नीत कामल सै, अर दे द्यां हाँ, अर सबकी नीत न्यू बढ़िया हो ना, तो सारे ने काम चाल जावे। भाण बेटी ने देख होना तो चाहिए न्यूए, फिर आजकल जमाना वो सै, आके भाइयां राज भतीजा थाना, छोड़ो री बुआ आणा जाणा। अरे वो रिसाले की छोरी ने देख, रोमती जावे सै। और हो ही जा सै, फर्क तो पड़े सै भाई। कोई भाई बात कोनी। भतीजे स्याणे हो जान जब फर्क पड़ जाए। देण आले जीमते रहो। हाँ। भगवान उनकी लंबी उम्र दे और कमाई जिसकी नीत सै ना, वो तो बुढ़ी हो जा सै ना, जब भी उनकी वाए पूछ रहा सै। चला जा भीतर, है ना? तो इसमें के लको री सही सा, इसने गल गल राख सै। ये तो फिर ले आए साईं भी देख ली कैसे। आजा। माए। ये सांस तो बाद में तार ली, अर बैठा मत ना, न्यू करे, तड़का वा छोरी भी जावेगी, तेरी बुआ भी जावेगी, अर संदूक में तो सूट काढ दे, पांच सूट तो तेरी फूफस के काढ दे, अर 10 सूट काढ दे छोरी के। ए माँ, सूट तो काढ दूंगी, अर ले हैं भी तो ब्याह आले बच रहे हैं, वे खत्म ना होए हैं। पर मैं न्यू सोचूं थी, एक सूट कर देंगे बुआ का, अर 11 सूट कर देंगे मंजीता के। ए, या मेला पा री सै, पांच सात सूटां में के मैं बिजली ना पाटे बेटी। माँ, बिजली तो ना पड़े, फिर भी एक बात बता, महीने में दो चक्कर तो बुआ कर जा है। अले महीने 2 महीने मंजीता ने भी बुलाया करांगे। और मंजीता का तो इब नया नया काम है, नू मान ले 2-4 साल तो बाहर ही करना पड़ेगा आप ही ने। बेटी, पहले आपां दो दो चार चार बैग भर भर दिया करते, अर इब हम एक सूट देवांगे तो वा बुरा मान के न जावेगी। माँ, किसी बात करे है? ब्याह पीछे दो तीन बार हाली बुआ, और आप ही ने हर बार एक ए सूट दिया है, को मुंह फुलाए ना बुआ ने। देख, कम लेन देन ते बुआ के किमे फर्क पड़ना नहीं, फूफा घणा ए कमावै है, और नू अपना थोड़ा खर्चा कम हो जाएगा। इब देख के काम करना पड़ेगा माँ। और इतना ज्ञान बुआ ने भी है, बालकां चिलकां आली हो रही है, घर बसा राख्या है, भाई भी इनका दो दो लेने देने होगे, नू किस तरह काम चलेगा जब दोनों का बराबर करांगे तो? कहो तो बेटी तू सही सै, इब आगा आगा मंजीता का भी खर्चा होगा बेटी। और के माँ? नई नई छोरी सै, खाली उसने एक दो भेजांगे दे के ना तो अगले नाराज हो जाएंगे। तेरी बुआ तो खेली खाई हो रही सै। जब बे तो कहूँ माँ, तो किमे बड़ी बात कोन्या। ठीक सै, ये बुआ के जाया करता, वो मंजीता के जाण लाग जाएगा, एक जनी का तो बचेगा। फिर तो न्यू करे, या मेला में आई सै, म्हारा कौन सी या जुगरे टोपी ले आई सै, इसने मान तान दे देंगे 500 रुपये। 500 रुपये एक सूट दे देंगे, के जरूरी है बाहर ही देना, थोड़ा बहुत हल्का दे देंगे, फिर 100 रुपये दे दिए और एक सूट दे दे। ठीक सै। ठीक है, एक जगह टूट न्यू नहीं। या कोनी मुंह सुजाओ माँ, तू चिंता ना करे, ये भी देखे उन कितनी हंसू हंसू, और फोन भी ना करे जब भी आई सै। हाँ, तो फिर? ठीक सै। और ले मैं काढ दूँ तो। काढ दे तू। और मंजीता के तो उसने दिखा के काढ दूँ, वा फिर नखरे बहुत करेगी। फिर वा रीस भी करेगी, ना बोलेगी ना तो मन मन में तो जरूर करेगी वा। तो जब बे तो कहूँ, संदूक उससे का आगे खोल दूँ, जो उसका जी करेगा वे काढ लेगी। न्यू कर ले तो जा। ठीक। मंजीता ए। देखे, बहू की नीत बहुत कामल सै। और जो न्यू चालती रही ना, तो मेरा गुजारा हो जाएगा सही। बुआ, क्यों लेट करे? चाल फिर छोड़ आऊं। आए बुआ, एक बात बता मन्ने, यो ही बैग तो लेके आई थी और यो ही उल्टा लेके चल पड़ी, यो के है? सही है तो बेटे, एक दो सूट दिया है, यो घाल लिया और बाकी मैंने छोड़ दिया। इब तो लेके गई थी मैं, काल ही तो एक दो ले लिया। और के बात होगी? तेरा पापा सारी हाण दे है मन्ने इतना इतना। हाँ, एक तो तन्ने देगा, तू लेके जाया कर, तावड़ी तावड़ी। अरे तन्ने अपनी चिंता कोनी। सूट तो काढे थे बुआ के, जबरदस्ती धरवा दिए, बोली तो मंजीता ही घणा ले जांदी, सुथरी लागे। और दो सूट घाल ल्याई, बाकी धर आई मेरे। यो तो कहण का फर्क सै बेटा, ये घर में पहला हक तो इसे का बणै है। बाबू, तू सौगन देण लाग गया, हम के करां? सौगन क्या करेगी, बैग में घाल दें एक और मैं। गाड़ी में टेकणे थे। बुआ, भाण बेटी बराबर हो हैं, इसी तम और इसी मैं। बताओ, थारे ले जाण में के फर्क मारे था? ए बालक मन्ने ब्याह दिया, इब मन्ने छोरी ब्याहणी सै, इतने लेके जाण लाग री और फेर गेड़ा मार जांगी। आए बुआ, एक बात बता, छोरी ब्याही है तो सै, आणा जाणा तो बंद ना करया सै उसने? बेटी, ऐसी कोई बात कोनी, इसी तावली तावली तो वे आवें कोनी। और लेके जा हैं, उनके भी तो भाई पड़ावेंगे, सारा मन्ने थोड़ी ठेका ले रखा सै, इतनी टेंशन ना रखूं मैं। ए बेटी, तेरी बुआ के महीना में चार चक्कर लागेंगे और या फेर ले जावेगी, थारी गाड़ी लकड़ तू मेरी चिंता ना करया कर। माँ, तेरा दिमाग सटक लिया, तेरा दिमाग चल गया। बुआ की गाड़ी लेकर है, हम तो अपनी गाड़ी लेके आ रहे हैं, आराम से पहुंचांगे। ये बात करे जाओगे, चलो भी। गाड़ी तू रेंज रोवर लेके आ रही, आ जाओ, 800 बार लेके आ रही है, बात ना मानना, आ जा। धमकी दे माना। जा बेटा। ठीक सै, आ जा। ठीक सै जी। ठीक सै। बुआ। बाकी तो और मिल ले। अपने माँ बाबू ने राम राम जी। छोड़ आऊंगा। ठीक है जी। जा। आजा ताई, आजा। जा, हाँ, अपने। आ जा, मिल ले। हाँ, तो इस तो मिल ले तेरी छोरी तै। ए, राम राम बेटी, दास के। सुणे, ताई तो नू लुका थी। आशीर्वाद के मेरा कद मर जाएगी म्हारी बुढ़ी। ताई नू लुका थी, 10 रुपये ना देने पड़ जाए। अच्छा। हाँ। ठीक है बेटा। फोन ठीक रहे जी। किसा के ताई पटेऊ? ये तो नाई कद पीसे देने पड़े तो तेरे अच्छे भाई। आजकल तो फैशन सै, मेरी बुआ आ रही है, उससे मिल ले। कौन सी सै बेटा? या खड़ी। अच्छा। सुणे, ये अच्छी बात सै के? वो सच्चे में एक सूट दे गई है? अरे बाण बेटी तै एक दिया जा, वो थोड़ा सै के, बहुत घणा सै एक भी। तेरा दिमाग ठीक सै? आई बार आया करती, पांच सात सूट बांध्या करती। तो फिर कोई वाणा ठाणा आई थी, ईब तो वा मेला में अपना धोक मारण आई होगी। बेबे मेला में आई थी, वो तीन बैग भर दिए, ये बात क्यों करवा? जो के सूट भी ना थे, सारे ब्याह आले बच रहे बाबू, 12-12 सूट थे। सुन बेटी, मतलब? बेटे की अकल खराब हो रही सै। अरे बेबे की बुआ की बराबर उम्र सै के? अक्कल खराब ना हो रही, अर जै सूट ना भी थे, बाजार में चली जाओ, मैं दर पैसे ले जाओ तू। मेरी बात सुन, सूट बतेरे, वाणे ठाणे बतेरे आवे। नीत कोनी, सूट तो बतेरे हैं। नीत कोनी म्हारी। नीत के करेगी? क्या आज तक दिया कोनी? किसी बात करो था? ठीक है, दिक्कत आएगी। चाले हो गए। तेरी बुआ का तू घर नाम करवा दे, तेरी चालती हो तो। इतनी क्या तो बोलने लग रही है? इसा सै, वा भी इस घर की बेटी है। अरे बेटी है तो हम नाटां कद सां, तो एक टाइम इसा भी हो सके के दिया जावे। अरे छोरी के इब्बे तो खर्चे घणे सैं। ए बताऊं माँ, वा भी कदे छोरी थी। भाई बुआ, या थारे लिए बुआ बनेगी, आगे देख लियो, कहने ना। हाँ, वो भी टाइम आवण दे। हाँ। ठीक सै ना? नहीं, इब ताईं तो मैं थारी बुआ कान्या सरकी थी, अरे मेरी बेटी ब्याह दी मन्ने, इब मैं मेरी बेटी कान्या सरकूंगी। कोई बात ना, जी हाँ। ऐसे रख लिए। ये दिमाग ने इस नीत ने ठीक कर ले, सही कहूँ मैं तने। ठीक सै तो, मेरा दिमाग ठीक सै। थमने किमे देणा हो दे दिए और बाजार तै पड़वा लियो, मेरी संदूक में इब कती नहीं सै। वा छोरी बेशक बोली ना हो, पर उसके चेहरे दिखे था अक उदास है वा। बुला ले उल्टी, ल्या संदूक पाड़ के दिखा दूंगी, थारा कोनी जच्चा है। कोई ना, ठीक समझ रहा। तू मत, हमारा बाबू तने बेरा मांगा। बेटा, नू अच्छा लग गया कि नू बता? अच्छा तो कोन लागे, लेकिन ये भी कौन समझावे बात है। ये भी नौ मंजिता मंजिता दिखे, बुआ कोन दिखती। या तो गलत बात है बेटा। ब्याह दी, थ्या दी छोरी, चल कोई बात कोनी, पर वा भी तो बेटी है घर की, उसका भी तो इतना मान सम्मान रखना चाहिए। तो भाई, यार दिमाग इसा है बाबू, कोई फायदा कोनी, माँ ने कितना समझा लो, लास्ट में वा बात कह गई है, कोनी मेरे तो क्यों खामा करना कराया करी। ठीक सै भाई, जो करणा सै करो, मेरी कड़ै चाल रही घर में। सीन में आणा थमने। एक्शन। बेटी। होया के माँ, किमे आराम? ना बेटा, इब के ना तो मेरी हिम्मत कोनी। गात इसा हो गया, जणी तो क्या है ना तोड़ दिया। आए माँ, कित दिखावां तो, इब के तो दिखाण में भी कसर कोनी छोड़ी। बेरा कोनी बेटा, मेरी तो इसी लागै सै, जणी आत्मा सेध गी हो। तेरी बुआ गई थी उस दिन, तेरा बाबू नै अर कुलदीप नै मेरी गैल रोळा मचाया। ए माँ, ये बहम की बात हो, तू भी। ना बेटा, उस दिन पीछे मैं खाट में तो ना उठ ली सूं। अच्छा, चाले हो गए मतलब। नू तो बेरा ना, फेर दूसरे दिन घरां में लड़ाई माचा है, मर जा लोग तो। बस मैं तो वो दुख मान रही सूं बेटा। माँ। इसा हो गया जणी तो मन्ने के मैं नजर तोड़ गई। हाँ, नजर तोड़ गई न्यारी ने। एक तो खा लिया कर माँ, चाहे जबरदस्ती खा ले। ना ए भावै तो और क्या मैं घालूं? ना भावै। मन्ने ना भामता बेटी। और मैं फोन बाजे सै कित सै। हाँ। देखिए। बेरा ना बेटा। बूढ़ा होगा तेरे सिरहाणे। दे उधर यार, कह बेरा ना। हाँ। हेलो। हाँ। हेलो। हेलो। राम राम बुआ जी। राम राम बेटा, प्रिया। और कौन बोलूंगी बुआ? सब ठीक सै बेटा? हाँ, बस ठीक सै। माँ की आसंग कोन्या, बेरा है थमने। कोनी हुई आराम? ना है बुआ, कोनी, दवाई लागे ना रही, बेरा ना के हो गया। ये ब्याह में घणे नए नए सूट बदल बदल के पहरे थी, टोक टाक का करते रहे। सारे टुंडे टोटके कर लिए बुआ मन्ने तो। अच्छा। और एक वो झाड़ा लगाणिया बताओ था, बाबू उड़े भी लेके गया, कोनी आराम होया। ये कर बेटी का लड़ा है, बाकी सोच जाए, पाछे जी को लगाया इसने तो। और ठीक सो बुआ थम? ठीक सूं बेटी, कि मैं भी चली गई, छोरी भी चली गई लगता है। और के? सीधी हो जाया कर बेटी, माँ की बेटी। या तो सही। तो नुए हो जा माँ का। या तो सही बुआ। और थारी तो तबीयत ठीक सै ना? मेरी तो तबीयत ठीक सै बेटी, जो भी मांगो वो दिए तेरी सासू ने खाण में। ना बुआ, ध्यान रखो। ठीक सै बुआ। ये दाब दे बेटी, कट गया पां मेरे। ले बुआ, फिर बात करूंगी, एक बार माँ के पां दबाऊं, फिर माँ तै भी बात करवा दूंगी थारी। ठीक सै। बुआ का फोन था। अच्छा, आवेगी के तेरी बुआ? ना। हाँ, नहीं, कोई बात ना बेटा, इब के ना उसके बांध दिए दो चार सूट फालतू बांध। एक्शन। के कहती है तेरी बुआ? आण की कहती होगी, उसने तो बहाना चाहिए। एक्शन। इब न्यू कह देवेगी, भाभी तै मिलण आऊं सूं मैं। माँ, तो कम बीमार है, इब तो राम के नाम ले ले, हाँ। छोड़ दे इन बातां ने। और उसने तो एक बार भी कोन कही मिलण आऊं मैं। ए, मन्ने बेरा है उसकी आदत की। और हाँ, मंजीता धोरै फोन करया था मन्ने सवेरे, दो दिन तो रट्टे लगा रहे था हम। न्यू बोली, भाभी, इब टेम कोनी, आऊंगी, अगली बार दवाई लेण आऊंगी ना माँ, जब माँ की गैल आ जाऊंगी। ये 15 दिन पीछे जाओगे ना, जब आ जाएगी। वा छोरी तो समझो सै, वा ना समझती थारी बुआ। थमने आच्छी लागे है, तेरे बाप ने आच्छी लागे है। और वा बुआ ने आण का नाम कोन लिया, कह तो रही मैं। हाँ, ठीक सै। हे, मोर सै बेटी। कुलदीप। हाँ बाबू। क्या की चिंता में बैठा बेटा? चिंता के, लोन लाण आला था किमे, बहन की कुआ किस्तां के भरणा था। माँ के लागे रुपये दुनिया भर के, तो तनख्वाह पूरी लाग जाए है। फिर उन्हें कह दे बेटा, थोड़ा टाइम दे देंगे, तार देंगे लोन सहज सहज। टाइम तो किस्त का जा, लेकिन मैं सोचता हूँ इकट्ठा ही भर दो कि मैं एक दो किस्त डूब रही थी। हाँ। तो फिर मैं फसल फुसल आओगी तो किमे और मिला के दाएं बाएं तो करके एक बार कंप्लीट कर दे ना छोटा पैंडा। या बात तो सही है बेटा। फसल कितने की हो जाएगी अपनी? इबकी बात बेटा मुश्किल बात बनती दिखे है। के बात है? सारी कपास में कीड़ा लाग रहा सै, स्प्रे भी मारा था, फर्क ना पड़ा। अच्छा। सारे पौधे जल रहे हैं बेटा। ये तो गड़बड़ी होगी फिर। ये तो चौगरदे का मार पड़ रही है। तो वाह, तो आड़ा माँ का खर्चा लागण लाग रहा, फिर घर का खर्चा बाबू। तो खेती में भी कोनी, बेरा ना के नजर लागी सी। चौगरदे तो अलग हो गया सौदा सारा। या ही बात मेरे समझ में ना आ रही बेटा। और न्यू भी कोन बूझ लियो, पंडित जी था अपना वो, आप बूझ जा उसतै। उन्हें के बेरा इन बातां का? ना पता ना, देख के बता दिया ना, के दिक्कत है, के परेशानी, के समस्या हो रही भाई। तू मानना है इन बातां ने? ये मानने पड़ा चीज तो सारी है बाबू। ये कोई पितर पातर रूस रहा हो। पितर क्या में रूसे थे, सारे तो कनागत काढण लाग रहे। कनागत काढण लाग रहे, कोई रह गया हो कदा, भुल्ला बिसरा ना बेरा हो आपणे। पूजा पाठ मैं करण लाग रहा बेटा, दोनों टाइम मंदिर में जाऊँ सूं। जीरालू ने बताई थी, सब काम करण लाग रहा सूं। फिर के दिक्कत आ गई थी यार? ना, जो तू कहेगा तो तेरी तसल्ली खातर बुला दूंगा उसने, बूझ लूंगा। बूझ ले, पर के है, दान दक्षिणा थोड़ी बहुत लगेगी, दे देंगे। मैं जानकार आदमी, विश्वास का आदमी है। ठीक सै बेटा। ठीक है, बुला ले और कल उसने। हाँ, मैं फोन कर दूंगा और बुला लूंगा। और कोई बात कोना, देख, घणी चिंता में ना बैठा कर, या तो डरती फिरती छा है बेटा। टेंशन हो जा बाबू, देख ना। अर तन्नै देख के मेरे टेंशन हो जा यार। टेंशन तो लेकिन करोगे ना, बताइए, सारी तनख्वाह कोई नहीं बाबू। भगवान सब ठीक करेगा, उसके ऊपर विश्वास रखे रह बस। Our new ना बैठे, देख भूंडा लागै सै, चल। चलो। प्रिया, प्रिया। रुक्के मारण ला रहा मैं तन्नै, सुणै कोनी के? आपने रुक्के मारे हैं? दो तीन रुक्के मार लिए, बाबू आ रहा, रोटी घाल दे। तो गाल में तो ना मारया करो रुक्के, घर के भीतर आके मारया करो। इतनी स्याणी ना बणे, चौक में तो मारे रुक्के। लो, घाल लो। अच्छा, वो मैं न्यू कहूँ थी, इब्बे कर लियो बात। ब्याह तै पहले तैयार करी थी दस एक साड़ी घर में पहरण की, यही पहरती आ रही हूँ। ब्याह में भी पाँच सात साड़ी बाहर ल्याई थी, उनमें एक भी कोनी घर में पहरण की, एक तो आण जाण में पहरण की है। तो दुआ ल्यो पाँच सात साड़ी। खूब बात कही, 10 साड़ी कम पड़ गई है। ये पहले की है कि इननै पहरे जाऊं बदल बदल के। तन्नै मेरा परण माँ की दवाई में खर्चा लागण लाग रहा, परण फसल में भी नुकसान हो रहा है। रुपये फिलहाल दिक्कत सै, लोन लिया था बेबे ब्याह में, फिर किस्त जाण लाग रही है, कड़ै पैसे यार फिलहाल। देख लो, घणी महंगी कोनी, 2-2.5 हजार में आ जाएंगी मेरे तो चार पाँच साड़ी। तो मैं नाटदा कोनी, थोड़ी रुक जा, पाछै ले लिए। ठीक सै, पर बेरा ना, वे दिन कित गए, संदूक भरे रहा करते, जी करते उतनी काढ के तैयार करया करते, जी करते उतनी बदल बदल पहरया करते। टाइम टाइम की बात हो है, जिसा टाइम हो ना, उसा काट लेना चाहिए आदमी ने। दिन तो काटणे लाग रहे हैं, के किमे कहवां, पर फिर भी फर्क तो सै। मन्नै भी इस बात का तो फर्क सै, पर महसूस क्यों करवाओ यार? कोनी महसूस करवाती, ठीक सै, उदास ना हो लो। चलो, मेरा तो कोई दिक्कत हो रही, शॉपिंग करा लेंदे। गलती तो कह दी, लो आपकी भी बाबू गैल ही घाल दूं, खा लियो। हाँ, दे ले कपड़े बदल। मन्नै तो आज घाटे भूख है। क्यों? बस नू है, सारा दिन माँ चाह पीवे। सारा दिन चले जाओ, असली डायलॉग बोल दिया। कोई दिक्कत नहीं, घर की बात। पंडित जी, कति हार लिया हो ना जब फोन करया है आप धोरै। के हो गया? छोरा बढ़िया नौकरी लाग रहा था, छोरी भी लोन लान लेके ब्याह दी थी, सब कुछ ठीक चल रहा था, पर बेरा ना एकदम इस समय ने क्यूकर पलटी मार दी। ना तो वो लोन उतर रहा, ऊपर तै या घर आली 3 महीने हो लिए खाट में या पड़ी सै, दवाई बूटी सब क्यां दवा लिया मन्नै, ना इसका असर पड़ रहा, ना घर नै क्यां की बरकत, फसल भी सारी खराब होगी। तो देख लो, के इलाज हो सके इसका। मेरे पतरा देखूं आपका। मेरी तो समझ में सौदा सारा बाहर हो रहा है। एक मिनट रुको। आप करोगे जो कुछ करोगे इलाज। बेरा इन्हां नै एकदम के होया सै घर नै, सारी पूजा पाठ करण लाग रे, कनागत काढण लाग रे, पितरां की मावस नै जोत लगाण लाग रे। पतरा दिखा रहा है, किसी का हक खा रहे हो तुम। हक खा रहे हाँ? ना, इसी तो कोई बात कोनी पंडित जी। झूठ नहीं बोलेगा यो। बाहण का हक खा रहे हो अपनी का। ना जी, वो जमीन तो अपने आप अपनी खुशी तै म्हारे नाम करवा गई थी। जितने तम अपनी बाहण ने, अपनी छोरी ने दे है, अपनी बाहण ने नहीं देंदे। और बेटी का हक जो खाओगा, वो फले फूलेगा नहीं। इस पर गौर करो आप। या बात तो आप सही कहो हो। जब तै छोरी का ब्याह होया है ना, इसकी माँ और वा कुलदीप आली बहू, वो की बुआ ने बुला कर राजी है ना उनते। याड़े गड़बड़ हो रही। वो कह्या करे ना, धी बेटी ने लेण देण की मान बढ़ाई हो सै, धन घटे ना दान देण ते सत की राही हो सै। जितना तुम बेटी ने दे रहे हो, उतना ही अपनी बाहण ने भी दो। वा भी छोरी है इस घर की। या बात तो मैं उसने समझाया करता पंडित जी, उसने मेरी बात मानी है कोना कदे। आप घर के मौजूदा हो, बिल्कुल हूँ जी। मनवाओ, समझाओ ना, न्यूए नीचे ही जांदे रहोगे, ऊपर नहीं बढ़ोगे। सही कहो पंडित जी, या म्हारे तै गलती हो रही है किमे ना किमे। ये पतरा देख्या, पतरा बता रहा है यो, गलती हो रही है, जिब तो ये हाल हो रहे हैं। हाँ, वो बराबर राखी कोन्या हमने। हाँ जी, हाँ। और वो बेचारी मांगे भी के है, कदे साल 6 महीना में घर नै आ जा है, एक दो चीथड़े ले जा सै, म्हारा भी जी लाग जा सै, उसका भी। हम न्यू सोचां ले भाई थोड़ा बहुत दान धर्म हो जा, पर कोन्या, या मेरी घरआली इन बात नै मानती कोन्या जी। करवाओ जी आप। ठीक सै पंडित जी, आपका बहुत बहुत धन्यवाद। ये काम कर लो आप, एकदम ऊपर नै बढ़ण लाग जाओगे, पहले की तरियां। ना पंडित जी, आपने मेरी आँख खोल दी। मैं फोन करूँगा अपनी बेबे धोरै, बुलाऊँगा, अर किमे गलती हुई है तो उससे माफी मांगांगे। हाँ जी, मैं भी यही कहना चाहूँ था, बुलाओ, अच्छी तरह राजी करके भेजो इबके। ठीक सै पंडित जी। ठीक है? ठीक है जी। और कोई बात हो तो बता दिए। ठीक सै पंडित जी। घर जिसा काम है। वो तो मन्नै बेरा है, जब तै आप बुलाए सो, कति परेशान हो रहे थे बहुत घणे। ना, ना, अब ठीक होंदा जाएगा, अगर सही तरियां चालोगे तो। ठीक सै पंडित जी। राम राम। राम राम जी। हेलो बेबे, घर नै आ जा ना, बस मिलण जी कर रहा है, आ जा। भाभी, मंजीता भी कोनी आ रही, घणी बीमार थी तो उसने भी आणा था। अर मैं तो एक सेती घबरा गई, इसा के हो गया भाभी कै, ठीक ठाक छोड़ के गई थी। नणंद, वा तो चलो बाळक सै, आणी जाणी होई सै, आगल्यां का बस, आगले भेजेंगे जब भेजेंगे, अर उसका तो घर लाग रहा है, अर थम फेर भी स्याणी समझदार सो। और फेर भी माँ, वो आपकी जगह है, और बुआ, तू तेरी जगह है। ना, कोई बात कोनी, जगह आली तो बेटा न्यू है ना, इब याणी स्याणी आंदी जांदी अच्छी लाग्या करै। बुआ। इब मैं ठारी फेर भी बूढ़ी होगी, मैं तो आंदी आंदी। नणंद, तन्नै तो मैं 10-15 दिन डांट भी ल्यूं, अर उसनै तो एक दिन भी कोनी छोड़े। और बस यो तो फर्क सै। साफ सुथरी बात या है, देख, गलती तेरी कोन्या, तू तो आया ही करती, महीना में दो तीन चक्कर काट्या ही करती। गलती तो म्हारी है इसमें, जो हमने फर्क करया। ना बेटा, कोई फर्क कोनी। ना बुआ, फर्क किस तरह कोनी? क्यां का फर्क कर दिया बेटी, कोई फर्क कोनी। तन्नै ना कही तो इसका मतलब न्यू थोड़ी है म्हारे समझ में ना आवे। या बात बहू ठीक है, अर हमने फर्क करया, उसा भुगत्या। मैं उसा दिन की खाट झेलण लाग रही सूं। ना भाभी, मेरे तो मन में कोई मैल नहीं थारी तरफ। तेरे मन में कोनी, यो ऊपरला तो देखै सै। हाँ बुआ। मेरा तो देहळिया ताईं भर राख्या मेरे भाई नै घर, क्यां की कमी कोनी। अर इसे घर में हम बुआ भतीजी ब्याह दी, हमने किसी चीज की जरूरत ही कोनी पड़ी। फेर भी बुआ, भाग तो है इस घर में थारा, चाहे कितने ठाडे घर। अर मेरे तो माँ बाप मरया पाछे को मेरी माँ याद आवै न, को मेरा बाप याद आवै न। भाभी, मेरे कान तो तम बेचिंत रहो, मन्नै कदे न्यू नहीं सोच्या मेरी भाभी नै थोड़ा दिया, घणा दिया। मत करे, देखे। है ना? हम के पीछे तै ल्याए सां, यो थारा ए है, थारे कर्मां का है यो, अर थारे तै हम मुंह मोड़ांगे तो इस परमात्मा की मेहर सै, अर स्याणी हम तो थारे तै द्यांगे ना तो उतणा ए हम लदा बधांगे। अर बुआ, इब के 21 सूट कर रखे हैं माँ ने पूरे तेरे। 21-21 तिल होया करैं के बेटी, वाणा ठाणा होया करै। बुआ, तेरे तो बहम लाग गया, तेरी सासू तो थी ये। 21 तो ना होया तू करे। और भी आपकी साड़ी ले आओ जब भी बुआ का एक सूट। बात बता, इब तू तीन चार बार ली बुआ, एक एक सूट धर दिया हमने तेरे हाथ पे, तो सारा कट्ठे एक्शन। बुआ, मान गई मैं या बात, अक 21-21 तिल बिना वाणे ठाणे ना होया करें, पर एक बात बता, तू तीन चार बार ली और तीन चार बार में हमने एक एक सूट तेरे हाथ पे धरा है, तो सारा कट्ठा करके देवां तो गे। कोई बात, इसी कोई बात ना है बेटी, और फेर भी थारा मन करे वो देवो हो, मेरी कही की तो मानो तम। ए री नणद, मैं तो न्यू कहूँ सूं, कोई सुणती गिणती हो ना तो बाहण बेटी की आत्मा कोई भी मत ना मोसियो, जिसा दिया जा ना उसा दियो। इब आगी ध्यान में बात या तन्नै। पहले या बात सोच ले, तो घर नै न्यू थोड़ी बनाए। भाई, इतना हैवी क्यों हो रहा तू? अपने दिल पे ले रहा है, इसका मतलब मेरे तै कम दिया तो जब या बीमार होई सै। ए बेबे, काम ऐसे करे सै। बोली बात ना करा कर भाई, देख। ना कहता मैं। मेरे मन में कदे भी ना आवे तेरी तरफ तै या बात। बात या कोनी, पर तेरे भाग का राखांगे तो म्हारे में के डबल होके लिकड़ेगा, और लिकड़ भी गया। और सुन मेरी बात, जमीन नाम करवा गई थी ना तू, जब मन्नै तेरे तै कुछ ना दिया था। इब भगवान नै मेरा ब्योंत कर दिया, तै तेरे गळ का एक हार सा बनवाऊंगा बढ़िया सा। कोई ना भाई, मेरे तो गळ के हार मेरे भाई भतीजे बणे रहो मन्नै। अर मैं हारां का के करूंगी बुढ़ापा में, बता। अरे नणद मेरी, गळ से ना ले जाइए। अर वो मेरा फर्ज था भाई, वा तो मन्नै तरवाणी ए थी। ए बेबे, तन्नै तो अपणा फर्ज निभा दिया, पर हमनै तो ना निभाया किमे, अर ना ही निर्भाग नै। भाई, तेरे तै तो इसी हो रही सै अक जणू भाण नै बेरा ना के दे दूं। क्या हो गया बुआ, क्यों सो रही है? तेरे पापा, तू यो ना लेगी बेबे, म्हारा तो मन में नू हो रही सै, जमीन बेचण आई जब ना लेगी। जमीन थारी थी भाई, थारे नाम करा दी, मेरे छोरियां का के काम? बेबे, हक तो तेरा भी बणै था। हैं? कोई ना, तो बाबू इब हार घड़वा दियो बुआ नै एक। और बढ़िया। ए बात हम बाबू, छोरी छापरी खातर ना, यो है, मान तान बढ़िया हो जा, इज्जत हो जाएगी, जरूरत पड़े जब भाई। एक्शन। ए बात हम बाबू, भाण बेटी नै कदे कोन चाहिए हिस्से पीसे, जमीन जायदाद के रुपये, उननै चाहिए इज्जत। सब घराणा हो बढ़िया, अर जांदियां नै मान सम्मान तो बढ़िया, तो किम्मे दे दो, उन चीज की भूखी हो हैं। कोई कोई हो जो पैसा की, दहेज की भूखी हो, दान दहेज ये दे दो, वो दे दो, कोई कोनी सी, 90% बढ़िया हो। अर फिर कह के मांग ना। एक्शन। या बात तो बेटा कति सही कह है, मैं तो समझ गया, या तेरी माँ तो ना समझती इन बातां नै। एक्शन। स्याणा, एक बारी गलती होगी थी, मेरे भी समझ में आ गई, इसी गलती जिंदगी में नहीं करूंगी। एक्शन। ए बात ना बाबू, अरे जितने भी हैं ना समाज में, जो नू सोचां भाई ले बुआ बूढ़ी होगी, भाण नै पूजण लाग जा हैं, और भाण भी तो बुआ बणेगी, इस चीज की भूल जाए, उननै भी फिर ये हाल देखणे पड़ेंगे, उन्हें फिर तकलीफ होगी उस टाइम पे। ठीक है सर। गलत तो नहीं है। ना, बहुत तो क्योंकि तू जिंदा है माँ, आगे देख लिया, भाण सै मेरी, या बुआ बणेगी आगे, फिर जमीन का यो हाल होगा, फिर तो जी दुप्पा हुआ। किसका देख लेगी बता, देख लेगी? बहुत तो बढ़िया बात कही तन्नै बेटा। म्हारे जिसे इंसानां खातर या कहावत बणी है, अक बेटी का घर जब ती होया करै, जब ती उसके माँ बाप जिंदा हो हैं। पाछै भाई भाभी तो कोई ना देखे। लोगां नै बणा दिया बाबू, नू कोनी, लोगां नै बणा दी, सोच नै बणा दी। अर ये फर्क करै सैं ना, तो भुगतै भी सैं। भुगतै हैं माँ, भुगतनी पड़ेगी रे। कोई ना, छोड़ो ये सारी बात, हमने भी बुआ तै माफी मांग ली। भाई, मैं तो नू कहूँ, देख, जिसा मेरा परिवार है ना, जिसा मेरा पीर है, मेरा भाई है, मेरा भतीजा है, भाभी, इसा मैं तो नू कहूँ, भगवान सब नै दियो। पीर की तो न्यारी मरोड़ हो सै भाई, चाहे किम्मे ना देओ। ए बुआ, किसी बात करे। रोवे ना बाबू। और देण नै तन्नै कोई कमी कोनी। एक काम करो, मंजीता धोरै और फोन कर दो, बुआ नै दिए बुझे थी। कदे भी बुआ बाबू नै, माँ नै और बाप नै कदे याद कोनी आण देवे। मैं बता, मैं के कसूर काढूं? रो भी रवाओगी के तू बावली? मानना कोनी बुआ, हैं? मेरे। रो मत ना। खुशी का माहौल है बुआ। भाई भी याद आवै सै, माँ भी याद आवै। मैं तो नू कहूँ सूं, मेरे भाई भतीजा का, मेरे परिवार का किसी की नजर ना लागे। ए, जब हम जीवां सां बावली, हाँ। ठीक सै। अरे चल बुआ, साथ में निभावांगे। इब रोवा ना, इब तन्नै गाड़ी में बिठा के छां देनी छोड़। अरे भाई, इब सै ना कम लालसा करया कर, देख बुढ़ापा भी आ गया भाभी। ना, ना। हैं? इब भतीजी नै बुला, तलार, जी करे जी दे। मेरे धोरै फोन कर ले।